माही ठाकुर, हेलो। तेज कुमार मरकाम, हाय भाई, कैसे हस? मैं बढ़िया हूँ अभी। अमन बताओ कैसे हो? रिया ध्रुव, हेलो। एकदम मस्त। मोर मम्मी आ गई। कैसे आ गई माँ? अक्की कुलदीप, हाय। कैसे हस भाई अक्की? भारती नागेश, हाय। वीडियो देखत रहे हूँ। खाना पीना नहीं होय, खाबो। दीदी जीजू क्या काम करते हैं? हाँ, अभी कमेंट आ रही शायद, मैं कमेंट ला ही पढ़त रहूँ यहाँ। का काम करथे? दारू पी के घूमथे बहिनी। दारू पी के घूमथे, कुछ काम नहीं करे। और एकलौता हे, घर हे, सब चीज हे, कुछ चीज के कमी नहीं हे, तो नहीं कमाओं बोलथे। पहले कमात रहिस हे, लेकिन वो अब नहीं कमाओं बोलथे। घर हे, सब चीज हे, एकलौता हूँ, काबर कमाहूँ, ऐसे बोलथे। मत कमा, अकेला तो अब ते रबे। रितेश यादव, सीताराम भाई, लाइक डन कहा, लाइक। मोर माँ रोज बकथे, रोज इतना ना एकदम वो करके रखथे। कहाँ के आस दीदी कहाथे। जय श्री राम कश्यप भाई कहाथे। गीता ढीवर, हाय, कैसे हो? कैसे हो दीदी? मैं ठीक हूँ, आप मन बताओ कैसे हो? दी आप मन बहुत अच्छी हो सच में दी कहाथे। Thank you. CG cute girl, हाय। मोर मम्मी खाना खात हे। माँ, का साग में खाना खात हस? दाल भात गोभी आलू भांटा खाथे। लाइक you दी कहाथे। छत्तीसगढ़ कहाथे। कौन कौन गाँव के हरो, चलो कमेंट करो सब कोई। मैं तो भिलाई के हरों। दीदी, आपका खाना पीना हुआ कि नहीं? नहीं हुआ है, मोर मम्मी खाना खाथे दिखलात। माँ देख तो। मोर मम्मी खाना खाना बैठे। तानिशा, हेलो। बहुत हिम्मत वाली हो दीदी, सच में हिम्मत देने वाली हो। दे बैठे नीचे में खाना खावत हे। अब एक झने गाँव में, वहाँ से हिम्मत देथे हो मोला। दीदी काली खा रहिस आज। दीदी मैं बकली के हरों कहाथे। बेरला से हूँ दी कहाथे। हाँ, और देवरी बेरला। खुशबू गए मम्मी वही वाले गाँव में। आप ज़्यादा टेंशन मत लेना दीदी, सब ठीक हो जाएगा। हाँ, सब ठीक होही। मैं मैनपुर काला की हूँ। मैनपुर मम्मी कहाँ पास? कभी जाए के मौका मिले कि नहीं मिले, पता नहीं। मैनपुर। दीदी हमन तखतपुर। मम्मी कहाँ पड़थे मम्मी? तखतपुर। अभी काकरो वीडियो में सुने रहे जगह के नाम। महासमुंद से हूँ कहाथे प्रभु ठाकुर। हाव। हाय, कैसे हस कहाथे। मैं बढ़िया हूँ, आप मन बताओ कैसे हो? मैं तो डोंडी से हूँ दी कहाथे। मोर दादी के गाँव हरे, ओकर मइके गाँव हरे। दादी चल दिस का माँ? मोर दादी के गाँव हरे डोंडी लोहारा। डोंडी। डोंडी, वही तो है ना, लोहारा डोंडी, वही पास तो है ना। कौन सा वाले डोंडी कहात? मोर मम्मी अलग हे कहात हे। दीदी, आपका एज क्या है? मोर एज शादी के एज रथे, ओकर से थोड़ा से मैं बड़े हूँ। आप बहुत अच्छे हो दी कहात हे, thank you. Gariaband जिला में हे दी कहात हे। गरियाबंद हमन नहीं पड़े रहिस, हमन अभी गे रहेन त ना माँ, वही तरफ गे रहेन अभी कुछ दिन पहले, लेकिन गरियाबंद नहीं गे रहेन हमन। गाँव के नाम भूल गए हूँ, वीडियो में होही शायद हमर। कहाँ से हो जी कहात हे मुकेश साहू, मैं भिलाई के हरों। मुकेश साहू भाई, आप मन कमेंट करे रहो शायद, या फिर मोर लाइव में आए रहो, आप मन के मैं नाम पढ़े रहे हूँ मैं अभी। और क्यूट सी जी, उसको छोड़ दो। और इंसान ला तो फर्क नहीं पड़त, तो मतलब तो काई रोबे इंसान बर, छोड़ देना ही बेस्ट है, मतलब बेटर है। दीदी तेहा ससुराल कोन गाँव के? ससुराल, आप मन ज़्यादा से ज़्यादा कमेंट करो कि मोर ससुराल गाँव के नाम देखना है का, कि कल मैं वीडियो डालूँ ओकर गाँव के नाम अउ जगह जहाँ गे रहे हूँ वो कमेंट करो, फिर मैं कल वीडियो बना के डालहूँ मैं, हाँ, गाँव के नाम। बुआ कहाँ हे, का करत हे? खावत हे, खाना खात हो कहात हे माँ। हाँ, माँ ला ना काली जो लाइव में रहूँ, लाहूँ मतलब रखूँ, लाइव में बैठाहूँ। TT2 Jharkhand से। कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ घनश्याम भाई। कहाँ से दीदू? संजना साहू, मैं भिलाई से हूँ। मुंगेली जिला में आथे का तखतपुर? हमन सुने बस हन, गे तो नहीं है। कहाँ से हो? मैं भिलाई के हूँ। लक्ष्मी का कहत हे, कहाँ हो दी, मायके में ही हो क्या? हाँ, मैं मायके में हूँ। मुकेश भाई, हाय। रितेश भाई, बड़े दीदी लाइव में नहीं जुड़े हे का? मुस्कान बहन लाइव में वहाँ देखत हे, लेकिन अभी कमेंट नहीं करत हे, देखत होही पक्का। विनय कुमार हाय, पिंटू निषाद हाय। भिलाई में कहाँ? भिलाई में, भिलाई स्टील प्लांट के पास ही। खाना खा लो दीदी। हाव। माँ पापा के बजे ही? खाना हो गया दी? नहीं हुए खाना। रायपुर में कहाँ पास है ससुराल? कल वीडियो डालूँ, कल ना मम्मी, कल एक ठो और वीडियो है, एक ठो और टॉपिक में वीडियो बना रहे हूँ, वीडियो डाले नहीं हूँ, कल डालूँ सोचत हूँ, ओकर बाद फिर ससुराल के गाँव के नाम बताहूँ मैं। हाँ, ठाकुर राम साहू। का सब्जी? दाल भात खात हे, अउ ना काय मा गोभी आलू भांटा। खुशबू, हेलो, कहाँ हो आप? मैं भिलाई में हूँ। बुआ ला बता कि पाँव परत हे कहत। आवाज गिस कि नहीं गिस नहीं पता। खुश रहा का के चिल्लात हे माँ ओकर ले। कोन महासमुंद से हो कहत हे, ओकर नाम नहीं बतावत हे, कंटेंट आईडी के नाम हे। विद्या देशमुख अभी कमेंट करे हे, कौन से वीडियो में देखथन अभी जावत। हेलो दीदी कहत हे। संजय जांगड़े, ओकर रियल नाम बताओ तो, आईडी के नाम ऐसे, रियल नाम बताओ। नीरा यादव, चूड़ी नहीं पहने का दी कहत हे, एक ठोक ला पहने हूँ। आदमी सही नहीं है तो ओकर उम्र बढ़ाए बर का चूड़ी पहनूँ, का मंगलसूत्र पहनूँ, लेकिन यहू ल खाली नहीं रखे ऐसे बोले हे तो मैं पहने हूँ। और मैं कंप्लेन करे रहूँ वहाँ, मैडम तो मोला खूब चिल्लाइस हे, "ते ऐसे इंसान के लिए चूड़ी पहने, सर ढक के हस," ऐसे करके, "चूड़ी निकाल और सर ला मत ढक," ऐसे बोलिस हे, "सूट पहन," ऐसे बोलिस। तो मैं तो अभी सूट नहीं पहनत हूँ, अभी गाउन में चल जात हूँ मैं यहाँ। और सूट पहनथों मैं कहीं आथों जाथों ता। मोर माँ हा, मतलब माँ मन हा नहीं, माँ हा ना मोर कपड़ा मन ला सब ला दे दे, मोर शादी होए के बाद ना सब ला दे दिस हे, कुछ कुछ बचे हे तेला मैं पहनथों। अब नवा लेबो, दिवाली में लेहूँ कहाथे माँ हा, पैसा देत रहिस हे काली परन दिन ले बर जाबे करके, त लूहूँ मैं अभी दिवाली में। भाई आही ना, भाई अउ भाभी हे, फिर जाबो ले बर। आज बहुत टाइम में आए हस लाइव में। हाँ, मोर नानी मन के फोन आ गे रहिस। मोर नानी से बात करे हों, मामी से बात करे हों, नाना से बात करे हों, और फिर भाई के फिर फोन आइस हे, भाई से बात करे हों। कुसुम निर्मलकर, हेलो, भिलाई में कहाँ रहते हो? भिलाई स्टील प्लांट है, वहीं पास है मोर घर। अब मैं एकदम करेक्ट नहीं बता सकूँ। दीदी, आप कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ, दिलेश्वरी पटेल। हमारे घर के सब्जी हरे दीदी कहाथे। हाँ। हाय डियर, आप कहाँ हो? और आप हमेशा खुश रहो दीदी कहाथे। Thank you. भुग्गू, हेलो। रोमा, अच्छा, रोमा है दीदी मेरा रियल नेम कहाथे। हाव। कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ भाई। बग्गू भाई। हो गे दीदी खाना पीना? लेकिन नहीं होए खाना पीना, माँ हा खावत हे। मोला खाए बर बोलिस हे, लेकिन मैं शाम को कुछ कुछ खाए रहे हूँ, तो मैं हा खाना भी थोड़ा लेट से खाहूँ। बुआ तो भुला गे होही मोला, कहत हे अक्की कुलदीप। नहीं भुला हे भाई, अक्की कुलदीप। एके झन तो तोला बुआ कथे मैं। मोर माँ ह काली जो है ना रोल खाहूँ कहाथे, ओकर बर रोल लाहूँ। दीदी, कहाँ तक स्टडी किए हो? मैं 12वीं पढ़े हूँ और नर्सिंग के एग्जाम दिला रहे हूँ, लेकिन मोर बहिनी के शादी करबो किहिस ना, त मैं ह एग्जाम ला पास होए हँव, लेकिन हमन नहीं, ओकर पढ़ाई ला आगे नहीं करे हन। काबर ओमे ना पैसा लगही बोल दिसे, अउ हमन ला शादी करना रहिस मोर बहिनी के, त हमन ना ओमे पैसा लगा हन शादी में, त ओला नहीं करे हन। त अभी मोर माँ ह कहाथे कि अभी कर लेबे ऐसे करके। अब मोर ऊपर हे, मैं करहूँ कि नहीं करहूँ तेला, नर्सिंग के ला। अउ नर्सिंग के मतलब वही, 12वीं पढ़े हूँ, डीसीए करे हूँ, अउ ओकर बाद फिर मैं ह सिलाई भी करथों और पार्लर के करे हूँ, लेकिन पार्लर अभी मैं नहीं जात हूँ, काबर मोर शादी हो गे रहिस हे। अब देखथों, कोशिश करहूँ अब जाए के। हाँ, मोर माँ कहाथे जाए कर, सब ऐसे घूमे कर ऐसे करके। आपका डेट ऑफ बर्थ ला तो नहीं बताऊँ। नहीं बताहूँ संगवारी हो, मैं बताहूँ। उमर ला नहीं बताए बोलथे, मतलब लड़की मन हा। प्राती। 25 साल में शादी करी, 25 साल करी। आ? 25 साल में शादी होइस, 25 साल करी, 23 साल। 23 साल करी तो। सुमित कुमार, मुस्कान, आप कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ भाई। आप बहुत अच्छी हो दीदी का, thank you. Durg महिला थाना जा नोनी, सीधा वहाँ सब प्रॉब्लम हल हो जही। आओ, हमन वहाँ रायपुर से कंप्लेन गए रहेन, अभी वहाँ के चलत हे। अब यहाँ भी करबो, लेकिन कुछ फॉर्म हे कि वहाँ से आही, ओकर बाद यहाँ हमन कर सकबो, ऐसे वाले हे, तो नहीं करत हन अभी कुछ हमन हा। देखथन आगे के कार्रवाई का करबो। नेहा ढीवर, क्या हुआ दीदी? कुछ नहीं हुआ बहिनी, अभी तो बढ़िया हूँ मैं, ठीक हूँ। हाँ, क्या बोली? मोर माँ फरा खाहूँ कहाथे, फरा बनाहूँ ओकर बर। नाश्ता में फरा खाहूँ कहाथे। सतीश भाई, शादी करबो का कहाथे? भाई, मैं शादीशुदा हूँ। दिखत भले नहीं हूँ, मैं शादीशुदा हूँ। अभी शादी होए अप्रैल में। दीदी, आज के तोर वीडियो बहुत अच्छा लगिस। तोर ननद के फोटो डाल के बना हस, अच्छा करे हस दीदी, सबके डाल, तब पता चलही ओमन ला, कहाथे। हाँ, मुकेश ऑफिशियल, हेलो। नीरज, वेरी गुड खाट, thank you भाई। गोलू, हेलो, कौन से गांव के हरस? मैं भिलाई के हूँ। आप सीजी से हो क्या? हाँ, मैं सीजी से हूँ। दीदी, आप कौन सा गांव गई थी शादी होके? मैं रायपुर गे रहे हूँ। रायपुर में कौन सा जगह गे रहे हूँ, ओला नहीं बताऊँ, काली जर बताऊँ, काली परन दिन वीडियो बना के डालहूँ के हूँ, काबर मैं डालहूँ के हूँ ऐसे। नर्सिंग मत कर दीदी, ओकर से अच्छा हॉस्पिटल में काम कर। बहिनी, काम घलो बर, मतलब, ऐसे नहीं बोलत हे घर वाले कामेच कर ऐसे करके। मोर माँ तो बोलत हे कि अभी ते पढ़ाई कर ले करके। अउ मैं अभी शाम को ही मैं बोले हूँ भाई ला कि मैं कुछ काम ढूंढत हूँ, तो भाई मोला चिल्लात हे, अभी काम वाम मत खोज ऐसे करके। तो अभी मैं नहीं खोजत हूँ, मैं अब नहीं, अभी नहीं करूँ मैं, अब देखत हूँ, पहले पढ़ाई के कर लेत हूँ। काबर अब मम्मी ह बोलत हे पढ़ ले ऐसे करके, पढ़ाई करवा दूँ करके, तो पढ़ाई के ला करहूँ कहात हूँ मैं ह। पाखी बेबी, आप बहुत हिम्मत वाली हो, जो अच्छा लगे वो करो और हमेशा हैप्पी रहो। हाव। खा डरेस का वो? नहीं खाऊँ मैं, हाँ, मोमोज खाए रहूँ मैं शाम को। काबर बहुत दिन हो गए ना खाए नहीं रहूँ मोमोज, तो मैं मोमोज खाऊँ। प्रति रिप्लाई करो कहाथे। हाव, मैं रिप्लाई करा सबके, आराम से बोलत हूँ ना। दीदी, आप मन कितना भाई बहन हो? हमन तीन भाई बहन हन, तीन झन। अउ मोर भाई ला भी तो देखे हो वीडियो में, काबर वीडियो डाले रहे हूँ अभी, त मोर भाई ह जो पहने रहिस हे, ओला तो मतलब वो दिखतेच हे भाई ऐसी ही कि वो मोर भाई हरे करके। मैं काबर वो मैं थंबनेल बना के डाले हूँ ता कि मोर भाई अउ पति देव के मारपीट होथे करके। अउ मोर बहिनी भी वीडियो में बहुत बार आ चुके, वीडियो भी बने हे ओकर, और शॉर्ट वीडियो भी है पूरा, तो देखो। कुसुम निर्मलकर, वैसे इंसान के लिए रो मत दी कहात। नहीं रो मैं, हाँ, मैं रोहूँ ना त मोर दाई ददा मन रोही। त मैं हा नहीं रो। वो इंसान ला रोए से मोर फर्क नहीं पड़त रहिस, इतना रो, इतना चिल्लाओ, ओकर कोई वैल्यू नहीं रहिस भाई। इंसान ला मोर दर्द के कोई वैल्यू नहीं रहिस ना, ते इंसान बर ना मैं नहीं रो। अउ वो इंसान बर मैं हा लगतिस भी मोला कि हाँ, ये मोर बर कुछ करे हे, जब ते मोर लिए कुछ करेच नहीं है, तो तोर लिए मैं का रोहूँ। वरुण कुमार, हाय मामा, हाय कहत हे। अच्छा, भिलाई कहत मुकेश, क्या हुआ? पूजा, हाय, क्या प्रॉब्लम है मुकेश भाई? वीडियो में देखो, व्लॉग में भाई, तब पता चली। खाना पीना हुआ? और मम्मी खा डरिस हे। मम्मी सोए बर जात हस का? नहीं कहा। हाँ, मैं आऊँगी तो बंद कर दूँगी। प्रति रिप्लाई करो ना दीदी, कहाथे। रिप्लाई तो करत हूँ सबके। पूजा हाय, काजल साहू हाय। खाना तो बने हे, बने हे खाना पीना सब, मैं खाए नहीं हूँ अभी। काबर मोमोज खाए रहूँ मैं शाम को, 6-7 बजे गे रहूँ तो फिर खा के आहूँ। डुग्गू साथ गे रहूँ, मोटू के साथ, छोटे वाले भाई के साथ, तो खा के आहूँ। वाव, फरा कहाथे। सबके कमेंट एकदम आराम से पढ़त हूँ, पता है। फरा ना मोर मम्मी खाही काली जुवार, एकदम मस्त बनाहा ओकर बर, खुश हो जाही। कौन से सगा हरस? मैं निषाद हरूँ भाई, मैं शादीशुदा हरूँ। हाँ, खा डरिस का वो? नहीं खाहूँ दीदी, आप सीधा केस कर देते। काय सीधा केस करहूँ, कर्म कर। जियन दे अभी थोड़ा बहुत जियत हे ना, जब तक मोर कागज नहीं आए ना, तब तक उमन ला चैन से जियन दे। अभी तो मोर वीडियो देख देख के जलत होही, जलन तो। हेलो सिस्टर, कैसी हो? मस्त रहना और बहुत खुश रहो। वैसे लोग को और जलाओ कहाथे। सही बात है, वैसे लोग को और जलाओ कहाथे। ओमन अभी मोर शकल देखना पसंद नहीं करत हे, लेकिन मोर वीडियो फुल देखत हे। भावना सीजी व्लॉग्स, जय जोहार दीदी कहाथे, जय जोहार। पहली बार लाइव में आए हव दीदी तोर कहाथे। हाँ। कहाँ से हो? मुक्तेश्वर। मैं भिलाई के हूँ भाई, भिलाई के। आईपीएस बन जाबे, बन जाबे वो बने पढ़ कहाथे। नहीं, उतना दूर तक नहीं पढ़ाऊँ, उतना दूर तक मैं पढ़ाऊँ तो हमर यहाँ भी शादी के कर्जा, वो कर्जा कहाँ से छूटबो? उतना पढ़ाई नहीं करन अभी बाबा, उतना कुछ और के पढ़बो कि मतलब काकरो ऊपर ना ये नहीं रहन, मतलब कि कोई पैसा दिही त जीबो, ऐसे वाले नहीं रहन, आदमी के भरोसा में नहीं रहन, अतका रहबो कि मतलब खुद के पैसा से मतलब रह जाबो ऐसे वाले। शादी करही भाई इंसान, काबर नहीं करही शादी, लेकिन एकदम आदमी के भरोसा रहबो ना कि आदमी पैसा दिही त चलबो, वैसे के लायक ना अब मैं नहीं करूँ। काबर अब मैं आ गए ना मइके में, अब मैं पढ़ाई करूँ, मैं त कछु काम वाम करूँ, जो भी जॉब मिल जाही ते ह अच्छा खासा लग भी जाए कथों में तो। काबर अभी शादी होके देख लेन भाई, ये दे पैसा कौड़ी नहीं दिस एको पैसा, तो तरसे बर लग गिस भाई पैसा बर, तो ऐसे के लायक नहीं है कर। महू व्लॉग बनात हों दीदी, महू ला सपोर्ट करो कहाथे भावना सीजी व्लॉग्स। हाव बहिनी, सब ला सपोर्ट करबो। सूरज रजक, मोरो तो नेम ले वो कहाथे। हाँ भाई। आपका वीडियो देखकर आपके पापा जो अपन बेटी के लिए लड़ाई देख के मोरो वाइफ बहुत रोवत रही। आपके पापा जी देख के बहुत रोने लगे। पता नहीं, मतलब ओकर कहे के मतलब ये लगत हे कि ओकर वाइफ के मतलब पापा है कि नहीं है भाई, नहीं पता मोला। का वीडियो देखकर मोला लगत ओकर बात से लगत हे कि ओकर पापा नहीं है शायद। मोर माँ पापा मन ना, सही बतात हूँ, बहुत हे भाई कि मैं कॉल करे हूँ ना, त अच्छा होगे। मैं तो विनती करे भगवान से कि अच्छा पास में ससुराल रहिस हे, इतना भी दूर नहीं रहिस हे कि जाके ला लिस। और कहीं ज्यादा दूर में जाए रहतों ना, तो पता नहीं मैं कैसे आतों, का करतों, भगवान जाने। दीदी, हमर तनी तो थाना में कुछ नी करे, सब पैसा खवाबे ता करथे, सही काम तो कहाँ से होय? नहीं, पैसा खवाए बगैर तो कुछ काम नहीं होय। अब पता नहीं, हमन तो कुछ ये सब झमेला में नहीं पड़े, पहली बार पड़े हन ये सब के झमेला में। वो काबर नहीं पड़बो, जिंदगी बर्बाद करे ता अब चलबो, जैसे भी करे लगी करबो। काजल साहू हेलो, प्रकाश हेलो। सुमन निषाद, भिलाई में कौन से जगह पे रहते हो? एला तो नहीं बताऊँ बहनी, बताहूँ ओला कभू केस कर देती दीदी कहाथे। हाव। आपके मिस्टर जी क्या जॉब करते हैं? नीलम, मोर मिस्टर जी दारू बस पीथे और पहले तो काम पे जात रहिस हे, लेकिन अब मैं नहीं जाऊँ बोल दिस हे, मोरे सामने में बोल दिस कि मैं नहीं जाऊँ, मैं तो इकलौता हूँ, तो मोला का चीज़ की कमी, सब चीज़ तो है, तो मैं नहीं जाऊँ बोल दिस। तब मैं कुछ नहीं बोल सका भाई। ऐसे भी ते काम पे जात रहिस तो मोला पैसा नहीं देत रहिस, अब भी नहीं दस, कोई वो नहीं है भाई। जिंदगी बर्बाद नहीं करत बैठे रहन हमन वहीं पे। भिलाई में तो मैं भी हूँ, बट झारखंड में ससुराल आई हूँ। भिलाई में कहाँ से हो आप कहाथे टीटी भाई हा कि बहिनी हा, पता नहीं। भिलाई में मैं हाँ, भिलाई स्टील प्लांट है, वहीं आसपास में है मोर घर हा। रोमा बहिनी हा कहाथे, ठीक है दीदी, आज तबीयत खराब है, अच्छा नहीं लगत तो सोत हूँ कहाथे। ले बहिनी जा सो जा, हमन, मोर मम्मी ह टीवी देखत। माँ, कौन सा नाटक देखत हस? पिंटू, हाय भाई। वीरेंद्र, हाय। भिलाई छत्तीसगढ़ से का? हाव, छत्तीसगढ़, भिलाई दुर्ग वाले। बहुत सारा भिलाई है। कौन सी तरफ है भिलाई? चंद्रपुर तरफ है। महासमुंद वाले चंद्रपुर। एक ठो महाराष्ट्र में भी है चंद्रपुर। आप बहुत हिम्मत वाले हो दी, कहाथे। हाँ, हिम्मत देने वाली मोर माँ है, और मोर भाई सपोर्टर, और मोर बहिनी, और मोर पापा, एमन बहुत है भाई सपोर्टर मोर। शादी के पूरा खर्चा ला पूरा वसूल ले दीदी ओकर से, कहाथे। शादी का पूरा खर्चा, शादी में करना, का बोलथे यार, एहे नहीं होथे, पान खवाथे, का कथे, हल्दी वल्दी लगे रहिथे, ओकर बाद फिर जब दूल्हा आथे त पान खवाथे दरवाजा में, या तो आरती उतारथे, वहाँ पे पैसा दे जाथे। मोला 1 रुपया नहीं दिसे, बता। मत देव, रखे रहा तुम्हारे पैसा ला। आपके हस्बैंड का गवर्नमेंट जॉब था क्या दीदी? Please reply. Government ना प्राइवेट नहीं, ना कुछ नहीं, वो ना चलता फिरता वाले वही हुआ। मतलब ओला, ओकर काम के कोई ठिकाना नहीं रहा है भाई, सही बता रहा हूँ, कब कौन से काम में जाथे कुछ के पता नहीं रहा है। गवर्नमेंट जॉब तो नहीं है भाई, और गवर्नमेंट जॉब रहतीस ना तो थोड़ा डरतीस पुलिस उलिस के सब झमेला पड़े से कि जॉब में नुकसान हो जाही, जॉब डहान असर पड़ही ऐसा करके। सूरज रजक, thank you कहाथे भाई, हाव तो नाम पढ़े हो ना। ललिमा नेताम, दीदी मैं आपका वीडियो देखती हूँ, बहुत अच्छा लगता है दी। मैं जगदलपुर बस्तर से हूँ। आप जगदलपुर बस्तर से हूँ, प्लीज रिप्लाई करना कहाथे। जगदलपुर बहुत दूर है यहाँ से बाबा, इतना दूर से वीडियो देखत हो। और ज़्यादा से ज़्यादा वीडियो मन ला शेयर करो, अभी जितना भी वीडियो आत हे तेन मन ला। और अभी तो मैं नया वीडियो बिल्कुल भी नहीं बनाहूँ मैं, हाँ, जो भी वीडियो है वही वीडियो है। और अभी कुछ कुछ वीडियो और बचे हो, लेकिन वो वीडियो मैं नहीं डालना सोचत रहूँ, लेकिन मैं कल वो वीडियो सुबह हो चाहे दोपहर में हो, वो वीडियो आही। ठीक। सूरज भाई पूछथे, कौन से गांव गे रहे हस बिहा के? बिहा मतलब शादी होके। मैं रायपुर गे रहे हूँ। रायपुर में कौन सा जगह गे रहे हूँ, ओला नहीं बताऊँ भाई, बताऊँ। आंचल तोला एक कॉल भी नहीं करे हे दीदी? नहीं, कोई कॉल नहीं करे, ना करे भी मत, ना वो मन करना भी नहीं चाहे। मैं तो जानत हूँ मन करबे नहीं करे। मैं तीजा म भी आए रहूँ ना, मोला कोई कॉल नहीं करिस, आषाढ़ मने ला आए रहूँ तो भी मोर मिस्टर जी भी नहीं कॉल करिस, तो अउ दूसर से मैं का आसरा करूँ? मैं कुछ आसरा नहीं करूँ मैं, हाँ। अउ अब आसरा बचे हे, कुछ बचे नहीं आसरा वासरा कुछ। अब जो नया कमेंट आथे ओला पढ़थों मैं, ठीक है। मुक्तेश्वर बोलत हे, मैं तो मध्य प्रदेश से हूँ कहाथे, ग्वालियर से। ग्वालियर हमन गे रहेन, हमन वृंदावन भी गे रहेन घूमे ला, मस्त जगह एकदम अच्छा लगिस हे भाई। वहाँ गे रहेन, कौन से सन में गे रहेन? 2022 में गे रहेन। वो टाइम में वीडियो नहीं बनात रहेन। का का ज्वेलरी, सोना चांदी, का का लाए रहिस हे? जान बता ना, कहीं नेकलेस वेकलेस लान देतिस तो पूछ मत, मैं का हो जातेंव मैं, हाँ, मोर गला काट के निकाल लेतिस उमन तो। थोड़ा बहुत लाए रहिस हे, वहू दिखला दूँ मैं का का लाए रहिस तेला। आपकी हंसी बहुत मस्त है कहाथे। अउ भाई मस्त रहे, काकरो नजर मत लगे, वो बाकी वो देखत हेवे, जोन वो मन ला समझ गे होही, वो मन कोन ला कहत हे तेन मन ला, अउ बाकी संगवारी मन ला नहीं कहत हो। दिलेश्वरी पटेल, आपका लाइव मैं पहली बार देख रही हूँ दीदी कहाथे। हाँ, अभी मैं कमेंट अउ पढ़े रही हूँ। हाँ, लाइक सब्सक्राइब कर दू मोर चैनल ला, अउ ज़्यादा से ज़्यादा शेयर करू वीडियो मन ला। लेकिन अभी तो थोड़ा मैं मस्त हूँ, ठीक ठाक हूँ बस। आप अपना सब दहेज को घर ले आना दीदी, कहाथे सपना कौशिक। हाँ, लाबो, कब लाबो पता नहीं, लाबो अब कुछ दिन देखथन, अब घर वाले मन बताही अभी। अम्मी यार, मुझे पता नहीं क्या है या नहीं, पर वीडियो सामने आया तो थंबनेल देखा, फिर आप लाइव देखे तो सीधा लाइव ज्वाइन हो गया, कहाथे। शादी के बाद टॉर्चर ही कर रहे हैं, इससे बेहतर डिवोर्स। हाँ भाई, होही, वो चीज होही, काबर उमन चाहत हे त ये चीज होही, तलाक तो होबे करही। पूजा ह बहुत टाइम से हाय बोलत हे, हाय के बाद से कुछ बात नहीं करत हे। पूजा बहन, कुछ कमेंट करबे त मैं नाम बोल के मैं पढ़हूँ, हाय बोलबे तो मैं बार बार हाय वर्ड ला मैं तो नहीं पढ़ सकूँ। कहाँ से हस नोनी, कहाथे कौशल्या साहू। मैं भिलाई से हूँ, छत्तीसगढ़। हाँ, आ जाओ फिर घूमने। अभी तो हमन गे रहेन 2022 में, और अभी अब पता नहीं कब जाबो। मौका मिली वृंदावन आए के त आबो अभी अउ अभी नहीं जान, लेकिन अभी मौका नहीं है। मौका भी रही तब भी नहीं आ सकन, काबर अभी बहुत खर्चा है भाई, बहुत ज़्यादा ही। अभी दो दो शादी होय, अभी कर्जा भी छूटना है, ऊपर से इतना सारा तमाशा होथे। एनके कॉमेडी, कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ। दीदी, आपका एज क्या है? एज नहीं बता सकूँ मैं अपन। मैं अभी तक मैं कोई नहीं बताऊँ अपन एज, सिर्फ मोर एज ना, वही जो शादी होथे ना, तो देखे ला आथे तब पूछथे, वही बस मैं बताहूँ मैं। अभी तक मैं अपन एज ला कोई नहीं बताहूँ। क्या कर रही हो माँ? जितेंद्र कुमार, आप उसको सगाई में बहुत सारा सामान दिए थे, मेरे को बहुत अच्छा लगा वह वीडियो, वह वाला वीडियो। मैं तो बहुत दिन हो गए, वो कितना, 2 महीना, 2-3 महीना बस, और फिर ये दे, अब अभी तो अक्टूबर चालू हो गए ना, अब 10वां महीना लग गए, 1-2 महीना बस, और फिर साल भर हो जी वो वीडियो ला। जानकी निषाद, हाय, कहाँ से हो जानकी निषाद? आप मन कमेंट करो, मोर बुआ के नाम है। शादी ही नहीं करना चाहिए आज के डेट में, कहाथे एक झन। हाँ, हाँ भाई। कौशल्या साहू, हाय। पूजा निर्मलकर, कहाँ से हो दीदी? मैं भिलाई से हूँ, आप मन कहाँ से हो बहन? लीना गजपाल, तोर ससुराल कहाँ हे दीदी? रायपुर। कौशल्या साहू, हाँ, मैं रायपुर से, कहाथे। हाँ। जितेंद्र कुमार, दीदी खैरागढ़ तरफ जाए तो। पता नहीं का बोले। कौशल्या, राधे राधे। दानेश साहू, वीडियो मस्त है दीदी आज का, कहाथे। वीडियो नहीं डाला, मतलब वीडियो ना काबर नहीं डलात रहिस पता है, दोपहर में वीडियो आ जाथे ना, 2:30 बजे तक आ जाथे मोर वीडियो, लेकिन ना स्टोरेज फुल हो गए ना मोर मोबाइल के ना, तो वीडियो ना डाउनलोड नहीं होत रहिस हे, तो लेट हो गिस हे। तो ना शाम को इस वीडियो 5:30 बजे से अपलोड होइस हे। मतलब दोपहर में मोबाइल ला खाली करे हों, दोपहर में सोए नहीं हों, मोबाइल ला खाली करे हों, ओकर बाद फिर अपलोड करे हों डाउनलोड करके। गिरिजी राज, भाई शादी करबे का कहात? भाई मैं शादीशुदा हूँ। अब का चीज ला दिखलाऊँ कि शादीशुदा हूँ? प्रूफ में तो अब मिटा गे हे, हाँ, मिटा गे पूरा, हमेशा के लिए मिट गे हो, अब नहीं लगाओं मैं। क्या कर रहे हो भूषण भाई? कुछ नहीं, बैठे हूँ मैं। हाँ, रोहित साहू, दीदी अब खुश रहो कहाथे। हाँ डॉन जी हाय। नूतन प्रकाश चंद्रपुर रायगढ़ कहाथे। चंद्र प्रकाश भाई रायगढ़ से, वो दे एक झन भाई हे। देखो आप मन के गांव से फोन आ गया था दीदी कहाथे। सोमनी नहीं, मोर बड़ी मारत हे ओ ढान। खाना हो गया? नहीं खाए हों। या औंधी से, औंधी भी नहीं। आप लोग कितने भाई बहन हो दीदी कहाथे, सपना कौशिक पूछत हे। हमन तीन झन भाई बहन हन, तीन झन। जितेंद्र कुमार बोलथे, तोर सगाई में एक मम्मी आ रही है, आई थी मतलब, वही बोलथे, खैरागढ़ तरफ से। मम्मी बहुत अच्छी है दीदी कहाथे। हाँ, एमजे विकास भाई ब्लॉग यूट्यूब चैनल है, और भाई के मम्मी आए रहिस, भाई आए रहिस, वही ला बोलथे। और माँ मन है ना, ओ माँ बोलना मोर वीडियो देखिस ना, तो फिर शाम को कॉल, मतलब मैसेज करिस इंस्टा में भाई हा कि माँ हा तोर से बात करहूँ बोलथे, ऐसा करके फिर मैं कॉल करे हूँ भाई ला, फिर बात करिस माँ हा। कहाँ के हस दीदी? मैं भिलाई के हरों। पुरई दुर्ग, पुरई कदे कन हे पता नहीं, सुने हूँ बस। खाना पीना होगे? नहीं होए। कहाँ से हो? भिलाई से हूँ। बहुत दुखी लगिस वीडियो देख के। रानी यादव, हाँ रानी यादव, कहाँ से हो आप मन कमेंट करो। दामिनी साहू, भिलाई में कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ और भिलाई स्टील प्लांट के पास से, आसपास में मोर घर। अब मैं कहाँ पास हूँ ओला नहीं बता सकूँ, काबर सोशल मीडिया में लोकेशन मैं बताए नहीं हूँ अभी तक भाई अपन। कविता साहू, हाय। निकिता, हाय। मोनिका साहू, कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ। दीदी, आप टेंशन ना लो, खाना अच्छी तरह से खा लो, ज़्यादा टेंशन ना लो, ना पालो कहाथे। हाँ भाई, हमन का इंसान के टेंशन, कोन चिल्लात हे लागत हे। ससुराल कहाँ है? सीता, मोर ससुराल रायपुर है। मेरा भी मायका रिसाली है। पुरई उतई, हाँ उतई, हाँ उतई तरफ है पुरई का तो। पुरई नहीं गे हूँ, उतई गे हूँ, उतई। अब पुरई गे हूँ कि नहीं गे हूँ, नहीं जानो। उतई ला ही पार के जाथन, पार करके जाथन, मतलब पाटन तरफ से हमन राजिम जाथन त। अउ बाकी उधर अउ कहीं नहीं जाना है। अउ डुंडेरा जाथन त। जूही, हाय, तोर ससुराल कोन गांव हरे? रायपुर। आपका रिश्ता कौन लगवाया था? मोर रिश्ता खुद ही आए। रायपुर में कहाँ हो? रायपुर में नहीं बताऊँ कहाँ। यूवी, हाय, मैं भी रायपुर से हूँ कहाथे। कल परसों के ब्लॉग में पता चलही मैं कोन गाँव गे हूँ ससुराल तेला। कविता साहू, खाना खा लिए? नहीं खाए हूँ मैं, खाहूँ अब, भूख नहीं लगत है, मोमोज खाए हूँ मैं करके। यूवी, हाय, कहाँ से हस भाई? यूवी हो कि बहन हरो कि भाई हो, पता नहीं। मैं जानता हूँ कौन गांव में गया है कहा। यशु, हाय। भुवनेश्वरी तरुण जायसवाल, क्या सब्जी दीदी? गोभी आलू भांटा बने हे अउ दाल। सोहित भट्ट, हाय दी कहाथे, हाय। प्रेम भाई, हाय। मुरैना से हो क्या? मैं भिलाई से हूँ। भिलाई स्टील प्लांट कहाँ पास है, सर्च करहू, वो एरिया पता चल जही, एरिया के फिर। गीतांजलि पटेल हाय दिखात हे, हाय। क्या कर रही हो दीदी? कुछ नहीं, मैं बैठे हूँ कना सीढ़िया में। वनिया यादव हाय। निक्कू व्लॉग्स हाय, कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ भाई, भिलाई छत्तीसगढ़ से हूँ। मोनिका साहू, कितने भाई बहन हो आप लोग? हमन तीन झन हन, तीन झन। पता करते आस पड़ोस में, फिर रिश्ता फिक्स करते कहाथे वेद प्रकाश जी। भाई, आप मन कहाँ से हो, बताओ, कमेंट करो। वेद प्रकाश भाई। मानसी देवांगन हाय। जितेंद्र कुमार भाई, आप मन कमेंट करे हो ना, आज हमारे यहाँ तिवरा भाजी बनाए हे दीदी, सीजन का फर्स्ट भाजी, मतलब फर्स्ट सब्जी का, मतलब ये का लिखा है, तिवरा भाजी ना का लिखे बताओ, गलती से लिखा गे, तिमरो लिखा है, तिमरो। यूवी सुपेला के पास, सुपेला बहुत दूर पड़ जाथे। रानू सीजी व्लॉग हाय। दामिनी साहू, बीएसपी स्टील प्लांट, हाव, बीएसपी। किंग खान हाय। स्नेहा निषाद हाय स्नेहा। रेशमी खिलाड़ी, ते अभी कहाँ हस दी, तोर मायके हे कि ससुराल में? मैं मायके में हूँ और मैं वीडियो में भी बताहूँ कि मैं मायके आ गया हूँ, ठीक हूँ, मैं अभी अच्छा हूँ। माँ घर हूँ अभी मैं, हाँ, और माँ के घर में ही रहूँ अब। तुम ठीक से खाना पीना करना दी, जो होना था वो हो गया। सोहित, हाँ भाई, मैं तो अभी खाना पीना ठीक से करत हूँ, लेकिन खिलात नहीं, पता नहीं अभी। थोड़ा बहुत लगथे भाई टेंशन कि जिंदगी एकदम, लड़की मन के जिंदगी एकदम उमन ला नहीं पता चले, लड़का हे ता। और हमन के जिंदगी बर्बाद हो गए, थोड़ा लगथे भाई कि जिंदगी बर्बाद हो गए, ऐसा करके थोड़ा बहुत कभी कभार लगथे, मतलब खाए वाए बैठे रहथों अचानक तो, लेकिन सोचे से तो नहीं होए, मतलब कितने ही सोचत बैठे रहूँ। सीजी शालू, दीदी क्यों छोड़ दिए दीदी जीजू को? इतना बड़े दरुहा है तो छोड़ूँ नहीं तो का करूँ बहिनी, बता ना। इतना दरुहा इंसान ला मैं अपन बतात ना, रियल बतात हूँ, मैं अपन वीडियो भी ना, वो वीडियो में देखत हूँ, बार बार रोना आ जात है वीडियो में देखत हूँ तो। कितना वो करके रख दे रहिस। लीना साहू हाय। दी, आप भिलाई में कहाँ से हो? मैं भी भिलाई से हूँ। राजू कुमार सहानी, भिलाई में कहाँ से हो भाई? आप मन कमेंट करो। मानसी देवांगन, क्या सब्जी खाए हो दी? गोभी आलू भांटा खाए नहीं हों, बने हे अभी, माँ हा खा डरिस हे। दीदी, अभी आप अपने घर में अच्छे हो ना? फोन करता है कि नहीं? फोन करता है कि नहीं? वो नहीं फोन करे भाई, ओकर कोई नामो निशान नहीं है ओमन हा। मैं ओकर लिस्ट में नहीं आऊँ, ओकर मन के लिस्ट में हा। चंद्र प्रकाश भाई, ते देखत रहा कमेंट ला, अउ ते हा ये करबे, मैं नहीं जानों, मैं तोर भरोसा में छोड़े हूँ गलत कमेंट ला। अच्छे से रहना, मैंने आज ही आपका पहला वीडियो देखा, कहात लीना साहू। लीना साहू, आप मन कहाँ से हो बताओ? लीना साहू, तिल्दा से नोनी। हाँ, तिल्दा नेवरा। मोला बोले में बहुत अच्छा लगथे गाँव के नाम तिल्दा नेवरा। ना मम्मी? तिल्दा बोलबे ना, तहाँ सीधा नेवरा आ जाथे, तिल्दा नेवरा। अच्छा लगथे मोला। बोले में। प्रीति वर्मा, शादी टूटे से कोई जिंदगी बर्बाद नहीं हो जाए। हाँ, अउ लाइफ हे भाई अपन, ओकरे पीछे तो पूरा जिंदगी बर्बाद नहीं कर देना कि वो मोर जिंदगी बर्बाद कर दिस, ऐसे करके तो रोवत नहीं बैठे रहा मैं। हाँ, जब इंसान ला फर्क नहीं पड़त, वो दारू पी के घूमत होही तो ओला फर्क नहीं पड़त, तो मैं ह कर ली, मैं ह आंसू नहीं बहा मैं ह। दामिनी साहू, जो होता है ना अच्छे के लिए होता है, पति अच्छा हो तो सब दर्द सहन कर लेते हैं, बट वही अच्छा नहीं है तो कोई मतलब नहीं है। हाँ, सही बात है। ज्यादा मत सोचा करो, कहाथे। हाव भाई चंद्र प्रकाश भाई, काय करबे, अचानक लगथे। ओकर लिए नहीं रो, ओला याद करके नहीं रो, मैं बिल्कुल भी याद करके नहीं रो ओला। ना मैं रोना भी नहीं चाहूँ ओला याद करके। काबर मोर संग अच्छा पल बिताए रहतिस त मैं रोतेंव ओकर लिए, मोर संग अच्छा पल बिताए नहीं है तो मैं, हाँ, नहीं वो करूँ। मैं लेडीज हूँ दी, ये मेरे हस्बैंड के आईडी है तो नेम उनका है। मैं आपका वीडियो देखती हूँ दी, कहाथे सोहित। ओकर वाइफ है मतलब। का नाम है बहिनी बता? मैं रायपुर से हूँ कहाथे लीला साहू। हाँ दीदी, ते अब का सोचे हस रेशमी? मैं का सोचे हूँ? मोर तो ना सोचे से ज्यादा ना आप मन ना पूरा मोर कमेंट करके मोला बता देव कि मैं हा मोला का करना चाहिए। मोर माँ कैसे चिल्लाथे, "आ ना खाना खा, अइसने पतली हो जाबे," अइसे कहाथे। पतली हो जाबे कहाथे। त मैं हा का कहत रहे हूँ, दीदी ते अब का सोचे हस कहत। काई सोचूँ अब मैं, कुछ नहीं बोला, भूल गई हूँ का बोलत रहे हूँ मैं। मोर मम्मी कहात पतली हो जाए, खाना खा कहाथे, खाऊँ खाना। शैलेंद्र कुमार, बहुत दिन बाद नाम पढ़े हूँ, मोर मामा के नाम रहिस हे शैलेंद्र। हाय भाई, मैं भी अभी 2 दिन से देखना स्टार्ट की हूँ, कहात योगिता चंद्रवंशी। कहाँ से हो बहिनी? कमेंट करो, कहाँ से हो? प्रीति वर्मा, अपन जीवन में आगे बढ़ो, खुश रहो, कहाथे। हाँ बहिनी। अम्मी यार, दीदी शादी से पहले नहीं पता था क्या कि लड़के की आदत खराब है, मतलब वीडियो में मैंने सुना है, खुद कह रहा है दारू सिगरेट पीता हूँ करके। सब पीता हूँ, बुरा यही है अनजान लड़के से शादी, मतलब, पर आपके माँ बाप अच्छे हैं। हाँ, अनजान लड़का हरे हम। अब हमन ला ओकर सच्चाई पता रहिस कि नहीं पता रहिस हे, ओकरो वीडियो बना के मैं डालहूँ। अउ का चीज ला ओमन ह सही बोले, गलत बोले, तहू ल मैं बताहूँ। साहिल निषाद, लीना साहू बहन, मनीषा निषाद को जानते हो क्या? साहिल निषाद भाई, आप मन कहाँ से हो? आप मन कमेंट करो। लीना साहू, साहिल निषाद, दीपा भाई, हाय। सूरज वैष्णव, तोर पति मन ला अच्छा सजा दे बहिनी। पति मन ला, एके झन पति हरे। पति, बड़ा पति। महेश कुमार, हाय। आरती यादव, हाय दी, शादी बर्बादी है दी, कहाथे। हाव, गलत इंसान से होथे तब भाई बर्बादी होथे, वरना सही इंसान से होथे ना तो बर्बादी नहीं होय शादी ह। नेवैया मरोदा के हो तुम? नहीं बताऊँ, एला नहीं बता सकों भाई, इतना डिटेल में मैं अपन एड्रेस नहीं बता सकों मैं। दीपा, कैसे हो? मैं ठीक हूँ। भूमि साहू, हाय मुस्कान दी कहाथे, हाय। आप हमेशा खुश रहो कहाथे। हाँ। नंदनी, एक झन के अभी संजोय नाम रहिसे, वो बोलिसे रोमा नाम हे करके, अब नंदनी नाम। बहुत झन अपन हस्बैंड के आईडी चलाथे, ओमन ह वीडियो देखथे ना, तो कमेंट करथे, तो मोला लगथे ओकर हस्बैंड हे, मतलब लड़का अच्छा कमेंट करथे, ऐसा लगथे कि आप जॉब करो तो आपका माइंड ठीक रहेगा। राजू कुमार सहानी बोलथे, जॉब बर मैं अभी मैं बोले हूँ भाई ला, मैं काम खोजे बर मैं बोले हूँ, मैं जॉब वॉब ढूंढे बर ऐसे करके, तो भाई मन चिल्लात हे, अभी काम वाम मत ढूंढ ऐसे करके। माँ ह भी बोलथे अभी मत कर, आराम कर, अभी घर में रहा, ऐसे नहीं बोलथे भाई, काबर अभी माइंड ना थोड़ा डिस्टर्ब हे ना, तो मोला टेंशन लगे रही कि कुछ मतलब कहीं भी मतलब चलत रहूँ, कुछ भी एकर कोई ठिकाना नहीं है, कब माइंड घूम जी ऐसे वाले, कोई ठिकाना नहीं रहा भाई। कतना टाइम एकदम टेंशन लग जी ना, कब का हो जी कुछ के वो नहीं है। जय श्री राम। माँ बिल्कुल ठीक कहाथे बहन, कहाथे। आओ सभी भाई लोग एक बार दीदी का ब्लॉग देखकर आना, उसके बाद आप सभी लोगों को पता चल जाएगा। कल भी मैं लाइव हूँ कल। महेश कुमार हाय। सबको आपके माँ पापा से सीख लेनी चाहिए, जो बोलते हैं कि शादी के बाद लड़की की अर्थी ससुराल से निकलती है। बहुत प्यार करने वाले माँ पापा हैं, सबको ऐसे माँ पापा मिले। मैं अतना बड़ बहुत भाग्यशाली हूँ भाई, किस्मत में मतलब जिंदगी में मोला भले पति सही नहीं मिलिस, नहीं मिलिस, ससुराल सही मिलिस, नहीं मिलिस, माँ बाप सही मिल गए, बहुत ही अतना बड़ खड़े हो गिस ना, बहुत ही मुसीबत में जाके मतलब फोन लगाओ कि माँ ऐसे करके तो खड़े हो गिस। बस अतना बड़ होना चाहिए, मतलब अतना बड़ होना चाहिए घर वाले मन ला, माँ बाप ला भाई, कि बेटी दुख में तब फोन लगाता आ जाए, बस अतना। लड़की मन ला बस अतने च रथे भाई, अउ कुछ नहीं चाहिए, धन दौलत कुछ नहीं चाहिए मायके से मन ला। पढ़ाई कहाँ तक करे हस? हुमन सोनी बोलथे, मैं 12वीं पढ़े हूँ और डीसीए करे हूँ और सिलाई करत हूँ। अभी तो सिलाई नहीं करत हूँ और बहुत सारा ब्लाउज रहिस सिले बर रखा है ब्लाउज है, लेकिन मोला ब्लाउज साड़ी तो नहीं पहनना है, तो ब्लाउज ला मैं नहीं सिलूँ मैं, हाँ, मतलब अलमारी में भर के रख दूँ, हमर भाभी के अलमारी में। मैं कवर्धा से हूँ बहन, कहाथे योगिता। हाँ, कवर्धा, वाओ, मस्त जगह। भूमि साहू हाय बोलो। भूमि साहू हाय बोल ना दी, मोला भूल गे कहाथे। भूमि नहीं भूले हूँ मैं, सबके कमेंट ला पढ़त हूँ। साहिल निषाद, जाना वो खाना खाओ। के बज गे? 9:30 होगे, खाना खाओ। हाँ, महुआ। दारू तो हर रिश्ता बर्बाद कर देथे। महेश कुमार, हाय, आप कहाँ से हो जी? मैं भिलाई से हूँ। शादी से पहले कुछ पता नहीं चलता है, कोई नहीं बताता है। ससुराल जाकर सबकी असलियत पता लग जाता है 2-4 मंथ में। शुरू में सब अच्छा दिखाते हैं। का केस माँ? हो गया, 9:30 होने आ गया, खाना खा। मोर माँ घलो मोबाइल ला धर ले, मोरो मोबाइल ला धर ले, मोर माँ न टीवी देख देख के बोरियात हे वो। हाँ, बंद करके आऊँगी मैं। तोर वीडियो अच्छा है, लेकिन अभी के बहुत दुख दर्द भरे हे। अच्छा से रह बहन, खुश रहा, कहाथे योगिता बहन। हाँ बहन। पूजा टंडन, हाय। मम्मी कहाँ हे दी? बहुत दिन होगे नहीं देखे हम। मम्मी ओकर ना लेटे हे। मम्मी ला ना काली जोर लाहूँ, याद दिलाहूँ आप मन लाइव में लाना है करके, फिर मैं मम्मी ला लाहूँ। भूमिका ध्रुव, हाय। रेशमी दीदी, ते तलाक ले ले और फिर से एक नवा जिंदगी के शुरुआत कर ले, कहाथे। हाव, धन्यवाद। रोशनी पनिका ब्लॉग्स, जीजी आज के वीडियो देख के तो अउ बहुत बुरा लगिस दीदी। आप का बोली? माँ ह मोला कहाथे, एती भी पढ़त हँव ना, ओती भी सुनत हँव, का कहाथे माँ ह, 6:30, 7 बजे आए कर लाइव, एती भी देरी हो जाथे, अइसे कहाथे माँ ह। दीदी आज के वीडियो देख के तो अउ बहुत बुरा लगिस दीदी। दीदी अपन आप ला तकलीफ मत दे दीदी, एकदम मस्त रहो, खुश रहो। अपन आप ला तकलीफ, तकलीफ थोड़ा बहुत होहीच ना भाई, कैसे नहीं होही? ऐसे तो मैं अपन आप ला खुश रखे के बहुत कोशिश करत हूँ। पूजा टंडन क्या कर रहे हैं? कुछु नहीं, बैठे हूँ मैं यहाँ। राजू कुमार सहानी, मैं भी हस्बैंड जी का आईडी चलाती हूँ कहाथे, मेरा नाम रानी है दी कहाथे, रानी है कहाथे। अच्छा, नेवई या मड़ोदा के हरस ना कहाथे, नहीं बता सकूँ भाई कहाँ के हूँ मैं। हाँ, इम्पॉसिबल है बता पाना सोशल मीडिया जगह में। आपके शादी लव मैरिज हरे का कि अरेंज मैरिज? नेहा पटेल पूछाथे। मोर शादी लव मैरिज रहतिस तो इम्पॉसिबल ये सब प्रॉब्लम हो पाना। और ये हा अरेंज मैरिज शादी हरे, हाँ, लव मैरिज नो हे। हाँ, मायका कहाँ है बहन? मायका यही मायका है बहन, बहन हस कि भाई पता नहीं, यही मायका हरे, भिलाई, यही रहूँ और यही रहूँ अभी। जा बंद कर के। हाँ, आ रही हूँ मैं। ये ले, अपना फोन ले ले। मैं बंद कर दे, ऑफ कर दे फोन। आ रही हूँ मैं। जल्दी आओ, उधर जा, जल्दी। हाँ, आ रही हूँ। मम्मी कहाथे, ऊपर रूम ला मैं बंद करके आत हूँ, अंधेरा है। बूम, अंधेरा हो गए। मैं दरवाजा बंद करत हूँ। पापा नहीं आए ना, तो मोला बंद करे लगत ऊपर रूम। मम्मी आ जाथे वैसे बंद करे बर, अंधेरा है यहाँ पे, लेकिन मैं वहाँ पे बैठे रहा ना सीढ़ी में, तो मैं आ हूँ। अब मैं नीचे जाता हूँ। आ गया। मस्त ना, लेकिन थोड़ा सा बैठ जाता हूँ। का लिखा है? करी बंद? हाँ, मैं बंद कर दी, आ रही हूँ। तेरा किंग भाई कहाथे, आज बहिनी हमर घर आज कुकरी बने हे। मैं रायगढ़ जिला से हूँ कहाथे। मोला खाए के मन लागे रहिस आज, लेकिन मैं खाए नहीं हूँ, ना मैं बनाए भी नहीं हूँ। मार्केट गए रहूँ, लेकिन लाते हूँ तो ला डरते हूँ, लेकिन नहीं ला हूँ, बस नहीं ला हूँ। गए रहूँ, फिर मन नहीं करिस बाद में। मोमोज खा लेव ना, फिर चिकन विकन खाए के मन नहीं करिस। मुस्कान जी, आप नेम के जैसे चेहरे पर मुस्कान रखिए कहाथे। हाँ, वो कोशिश से बहुत। वर्तिका कहाथे, बोलथे दी आपको, मतलब मोर बड़े बहन के यूट्यूब अकाउंट है का कहाथे, यूट्यूब चलाथे वहू, हाँ, यूट्यूब चैनल अकाउंट चलाथे। संजना निषाद डेली ब्लॉग, वो लॉन्ग वीडियो नहीं डाले, ओला वीडियो एडिट करे ल नहीं आए। शॉर्ट वीडियो ना, वो तो थोड़ा बहुत ऐप मन है ना, तभी बहुत बहुत सीख गए, लेकिन वो लॉन्ग वीडियो ना, वो एडिट करना कंझट लगथे, तो वो नहीं डाले। कौन से गांव की हो? मैं भिलाई के हूँ। आप कहाँ से? भिलाई के हूँ दीदी, वीडियो देखा। अम्मी यार, दीदी, वीडियो देखा हूँ, शायद सामाजिक डिवोर्स के बारे में बोल रहे हैं, बट रियलिटी बताना चाहता हूँ, आप कानून डिवोर्स ले, जैसे लाइफ में कभी कोई और दिक्कत नहीं होगी। सब मोला बोलत हे, मैं हा समाज वाले नहीं करूँ, मैं सही बतात हूँ, मैं समाज वाले नहीं करूँ, बस अतना जान ले रहो। और ओमन भी देखथे, तो मैं नहीं बोलूँ का चीज़ करहूँ, लेकिन जो भी हो सोच समझ के करबो हमन ह। मोरो नाम ला एक बार ले ले वो, कहा सूरज रजक। हाँ भाई, ले हूँ तोर नाम ला। कल कितना टाइम लाइव आओगे दी, कहाथे रानी बहन। नाम याद हो गिसे, अब कल के पता नहीं, कल तक मैं नाम ह मैं भूल जाऊँ ता, लेकिन अभी तो नाम सब याद है, जोन जोन बोलिसे। और कल कितना टाइम आहूँ पता नहीं, मम्मी अभी बोलिस ना 6:30 बजे आ जाबे, 7 बजे आ जाबे, ऐसा करके देखथन कल। आज मैं टाइम में आए रहतों, लेकिन नाना के फोन आ गिस ना, मामी मन के, तो फिर मैं नहीं आ पाऊँ। जितेंद्र कुमार, गुरुवार सोमवार के बाद क्या करोगे बात? नेहा पटेल, बता ना दीदी कहाथे। का चीज ला बताओ? आपकी एज कितनी है दी कहाथे। डॉली मंडावी, डॉली मंडावी के ना बहुत सारा कमेंट आए रहिस, मैं पढ़े हूँ, अच्छा अच्छा कमेंट करे रहिस हे, लाइक भी करे हूँ, सबके कमेंट ला लाइक करे हूँ मैं वीडियो में, जोन जोन कमेंट करे तेन तेन। अजय साहू, मैं रेशू कहाथे। चलो मैं वीडियो मतलब लाइव ला एंडिंग करत हूँ, मैं काली जा रहूँ कहात हूँ, खाना खाऊँ मैं। मोर मम्मी ह मोबाइल चलाथे, सोबो हमन जाथन खाना पीना खा के आराम करबो। अउ आराम तो अभी नहीं करूँ मैं, पहले तो खाना पीना खाऊँ और वीडियो एडिट करूँ, कल अपलोड करना है, फिर टाइम में अपलोड नहीं हो पाही, सुबह हो सके ना तो वीडियो आही। और वीडियो मन ला ज़्यादा से ज़्यादा शेयर करूँ, ठीक। बता ना दी आपका एज कहाथे। मैं बता देता हूँ बस, शादी के एज रहथे ना लड़की मन के, जितना एज में शादी करथे, वो एज से थोड़ा से मैं बड़े हूँ। और अब का बोलूँ, मतलब 20 और 25 के अंदर में हूँ। अब ओमे से गिन लो कितना में हूँ मैं, हाँ, ठीक। मत कर लाइव रहा कहाथे, आओ अजय साहू। 19-20 होही कहाथे, बहुत कम बोल दे। मैं दिखत भले अइसने हों, लेकिन मोर एज शादी के एज से हवे थोड़ा एकदम। अब मैं बता दूँ भाई, 20 और 25 के बीच में हूँ मैं, हाँ, अब कौन से बता। डॉली नहीं, विजय श्री ठाकुर 24, ये 25। जितेंद्र भाई नहीं, नेहा पटेल। आप मन बताओ, मोर चेहरा खुशी जेन में मैं हंस दे, मतलब जान जो वो हर। आप मन जान गे हो, मैं यहाँ नहीं बोलो। रेशमा साहू, हाय। डॉली 21 कहाथे। चंद्रा साहू 35 कहाथे। हाँ भाई, कॉमेडी चलाथे करन। बताओ ना दी, सबको जानना है। देखो कहा एमे से ना कोन ह सही बोलिस हे, अब मैं बता देथों कितना गिनती में होही ओकर नाम ह। दो तीन झन के बाद में सही बोले हे, अउ एक बार में वो सही बोले हे। अब बताओ कोन हरे सही बोले? मैं ह कहाथे नेहा पटेल ह। आप मन कमेंट करो जल्दी जल्दी। अभी आप रोज लाइव में आओ करो दीदी, उन लोगों को भी पता चलेगा कहा। ओकर मन के बारे में नहीं सोचूं भाई, अब मैं ह चंद्र प्रकाश भाई, मैं नहीं सोचना चाहूँ इसने मन इंसान मन ला। भिलाई में कहाँ से हो आप? मैं भिलाई में, भिलाई के हरों भाई, अब मैं कहाँ के हरों एला तो नहीं बताऊँ मैं, हाँ, काबर बताए नहीं हो अभी तक। मोनिका साहू, आपका जन्म कब का है? अब जन्म कब का है एला, अभी एज एमे से बता है ना, ओमे से मैं हा बता दें, ये सही हरे ऐसे करके। अउ कतना गिनती में ओकर नाम रहिस, वो कोन इंसान हे, तहू ल मैं बता दें, मतलब, तो जान लो कतना एज हे। क्या कर रही हो दीदी कहाथे? मैं कुछ नहीं करत हूँ, मैं बैठे हूँ। अपन एज बता तो कम ज्यादा ला। नीरा साहू 23 हरे कहाथे। नेहा पटेल, 23 चलत कहात। हो गे, हो गे, अभी हो गे, ओहा निकल गे कतना। जितेंद्र कुमार, 25 कहात हव, 25 के दिखत हव भाई मैं, हाँ, 25 दिखत हव। परफेक्ट 23 हस कहात हे चंद्रा साहू। भाई ते तो अभी 35 के हस, कॉमेडी करत रहे। बताओ ना दी प्लीज कहात हे। ओ दे तो सब झन बतात हे संगवारी हो। 23 सही कहात हे, नीरा साहू 23 कहत हे, मैं सही बोलत कहत हे। नेहा ना, नेहा एकदम सही बोले हे। अउ एक बार में बोलिस हे सही। अब मैं बता दूँ, मैं 23 साल के हूँ, मैं, हाँ, 23 हो गे। 24 अभी अगले साल लगही मोला, अभी टाइम है, पता नहीं कितना टाइम है, लेकिन मैं 23 साल के हो गई हूँ कब के। ठीक, भिलाई में कहाँ से हो? मैं भिलाई में, एला तो नहीं बता सकूँ। डॉली मंडावी, 24, अभी तक 24 बोलते थे। मैं 23 के हूँ बहिनी, 23 साल के। विजय श्री ठाकुर, भिलाई में कहाँ से हो बताओ ना। भाई, मैं अपन एड्रेस नहीं बता सकूँ सोशल मीडिया में, एड्रेस लोकेशन नहीं बताऊँ, अभी तक नहीं बताऊँ। ऐसे नहीं है कि कभी नहीं बताऊँ, ऐसे वाले नहीं है, बताऊँ लेकिन टाइम कोने ऐसे। मुस्कान जी 23 से हैं जी कहा। गुड नाइट दीदी जी कहात हे चंद्र प्रकाश भाई, गुड नाइट। चंद्रा भाई बोलत हे, का होइस तुहर मामला के ससुराल वाले ह कहत हे। ओ अभी बंद नहीं हो भाई, चलत हे अभी। ओ अभीच के वीडियो हरे, अभी कुछ दिन पहले के हरे, इतना जल्दी मामला शांत तो नहीं होए। जितेंद्र कुमार मैं हा कहात हे। डॉली मंडावी कहात हे, दीदी आप ही बता दो ना। मैं तो बता देंव मैं हा कत्ता साल के हूँ ला। रेशमा साहू, मैं आपके ब्लॉग सहायता से देखती हूँ। हाँ बहन, इन लोग को, मेरे को एज जानना है मेरा। कौन कौन अपन माँ ला बहन बोलथो बता, मैं बोलथों। कमेंट करो कौन कौन बोलथो इसने। आपके हस्बैंड का एज कितना है? बहुत बड़े हैं मोर से, एकदम, मतलब बोली भाई मोर एज से, मतलब ना, बहुत बड़े हैं। आप अलग अलग बता रहे हो ना, बता रहे हैं ना। डॉली मंडावी बहन 23 साल बोलिस हे ओ दे नेहा पटेल बहन हा, अब कंफर्म ला बता दिस हे, वहू ल मैं बता दंव, मैं 23 साल के हूँ, 23 से बड़े हूँ, अभी 23 साल हो गए हे मोला, और बहुत दिन हो गए हे 23 साल लगे मोला, अब 24 अगले साल लगही, कंप्लीट हो जाही 24, रनिंग में करूँ। Thank you दी बताने के लिए कहात हे। हाँ, आप बहुत अच्छा हो दीदी कहात हे विद्या, thank you. Dolly बहन, आप मन बताओ अपन एज, जितना झन देखत हो ना, सब कोई अपन अपन एज बताओ। महूँ देखूँ कौन कौन कतना एज के हे तेला। आप बहुत अच्छी हो दीदी, आपके ससुराल वालों के बारे में कोई बात मत करना, ध्यान भी मत देना, हमेशा खुश रहना कहात हे। हाव, मैं नहीं ध्यान दूँ ओकर मन के, मैं अब ओकर मन बात भी नहीं करना चाहूँ मैं। शुभ रात्रि कहात हे। सब जितना झन देखत हो अपन अपन एज बताओ। कृष्णा निषाद, आपके हस्बैंड क्या करते हैं? दारू पीथे। आपका ससुराल कहाँ है? रायपुर। और रियल है, कुछ झूठ नहीं है, सही बात है। काम वाम नहीं जाए वहाँ, दारू पीथे बस। टाटा नगर से देखती हूँ बहन, ऐसी बोली मैं कहात हे। अच्छा, कृष्णा निषाद, निषाद हरे, हाँ। कहाँ से हो भाई, बताओ आप मन। दामिनी साहू। के मतलब कितना किलोमीटर में शादी होके गए आपका? हाँ, तो मैं यहाँ कत्ता होही, 35 होही शायद, 32-35 किलोमीटर होही यहाँ से। मोनालिसा देवांगन, हाय, कल भी आ रहिस लाइव में मोर। जितेंद्र 25 कहाथे, विद्या 17, बहुत छोटे हो। हाँ, मेरी 18 हो जाएगी अभी 2 नवंबर को। अच्छा, 2 नवंबर को ना हमन आबो ना लाइव में अगर, तो ना बताहू, फिर हमन विश करबो सब कोई। का भी अभी तो टाइम हे, फिर एक महीना टाइम हे अभी। हो सकी ना, अगर 2 नवंबर को कुछ नहीं रही, अगर लाइव रेगुलर आ जाहू ना, तो लाइव आहू ना, तो आप मन बताहू, फिर विश करबो हमन सब कोई। माही विश्वकर्मा 23 कहाथे, वाओ। मोनालिसा हाय। मोनालिसा, आप मन भी बताओ कितना एज के हो? मैं हा 100 कहाथे अजय साहू, वाओ। एक ठो जीरो काट दे भाई, 10 लिख देथन। कृष्णा निषाद 28, वाओ, 28 साल के हो। विक्रम देवासी हाय, 26 एज है मेरा, कहाथे प्रकाश राठौड़। देवदास पटेल हेलो जी कहाथे, हेलो। लक्ष्मी दीदी, आप अब तलाक लोगे कि समझौता करके फिर से मैरिज लाइफ स्टार्ट करोगे? समझौता ये लास्ट रहिस बहन, अब पहले के वीडियो में नहीं डाले हूँ, पहले के वीडियो तो और भी है, ओला डाले नहीं हूँ, ये लास्ट मौका रहिस हे। तेरा किंग मोला भी 23 कहाथे, वाओ। कई कई जने की मोर जोड़ के ही। नीतू दिलीप यादव, हेलो, कहाँ से दीदी? ओम प्रकाश यादव, मैं भिलाई से हूँ भाई, आप मन कहाँ से हो? प्रकाश, रायपुर ससुराल, और मायका कहाँ है? मायका भिलाई है, मायके में हूँ अभी मैं। लव मैरिज रिहिस का दीदी तोर शादी? हाँ। नेहा पटेल, नहीं। गीतांजलि सिन्हा हाय, रायपुर में कहाँ गए थे ससुराल दीदी? परसों ही वीडियो, ये वाले वीडियो रायपुर में। मैं बिरगांव से हूँ कहाथे, बिरगांव में कहाँ पास से हो आप मन ह? मुकेश, मुस्कान जी, लाइफ में उतार चढ़ाव बहुत आएगा, बट लाइफ के हर मोमेंट को हंसकर जियो, हंसकर जियो। जीथन बहुत, लेकिन मोर हंसी उमन ला बर्दाश्त नहीं होत, का करबे भाई। अभी भी मोला हंसी में अतना में भी ना, उमन ला रोवत बैठे रहूँ ना, त अच्छा है, हंस के रहत हूँ ना, तब वो चीज बर्दाश्त नहीं होत होही उमन ला। अम्मी यार दीदी, सॉरी वीडियो पूरा नहीं देख पाया, बट गजब के ससुराल वाले हैं ना, इज्जत दे रहे हैं ना, ठीक से बात कर। मैं ऊपर में संगवारी हो, मैं अकेला हूँ ना, एकदम ऊपर में नहीं हूँ भाई, ये दे बैठे हैं, हाँ, एका ले दे हे, लेकिन अंधियार हे आजू बाजू। कुछ होही त देख ले रहा हो, लाइव में हो, हमर अम्मी होती है। काय ससुराल वाले ना इज्जत दे रहे हैं, ना ठीक से बात कर रहे हैं। दीदी, दहेज कम हो गया होगा और दे देते तब रिश्ता चलता। मैं तो दहेज और बिन दहेज अउ बिन पसंद शादी के खिलाफ हूँ कहाथे अम्मी यार। हमर दहेज में रियल बात है भाई, सही बतात हूँ, मोर दहेज में चीज ह नहीं गे कुछ कुछ ह, लेकिन ना हमर गलती नहीं है भाई, हमन ना सब चीज के ऑर्डर दे रहे हन। अब वो ऑर्डर दे हन, अब हमन तो शादी वाले, मोर तो शादी होथे, मोर भाई के भी शादी होथे, मोर बहन भी शादी में बिजी, मोर माँ बाप भी शादी में बिजी, दो दो शादी होथे, अटेंड करत हन। त हमन दहेज ला तो नहीं देखत रहन, कदे चीज आए, कदे चीज नहीं आए। हमन घर वाले मन इतना बिजी रहबो त कहाँ से देखबो? अउ खुद दूल्हा दुल्हन तो नहीं देख सकन हमन ह, तो हमन नहीं देखे हन ना, ध्यान नहीं देना। अउ ओकर मन से भी हो सकथे कि हमन ऑर्डर करेन, ओमन दे ला भूल गिस होही, या तो ओमन हा वर्कर के हिसाब से कि वर्कर मन ला बोले रहिस होही, तो ओमन डाले ला भूल गिस होही, ओकर मन के गलती होही भाई। लेकिन हमन हा नहीं देखेन भाई, दहेज ला हमन कुछ नहीं देखेन, हमर घर वाले नहीं देखे। बड़े बड़े सामान है, पलंग, फ्रिज, ये सब, हाँ, ओतना ल देखी। अब कोई नान नान आहे, ओ चीज ला हमन नहीं देखत रहन, गौर नहीं करन भाई, त सही में नहीं गे हे मोर। त ओ चीज ला मतलब बोलना रहिस भाई, स्टार्टिंग में ही बोलना रहिस, क्यों इतना चुप थे पता नहीं। बताहूँ का चीज नहीं गे, तहुल मैं बताहूँ का चीज नहीं गे। मैं आपका ब्लॉग बहुत दिन से देख रही हूँ, जब आपका शादी नहीं हुआ था तब का, कहाथे रेशमा साहू। वाओ, बहुत दिन, मतलब अब मोर ना चैनल ला ना 2 साल हो जाही, अभी नहीं होए, जनवरी फरवरी आही ना तो 2 साल हो जाही मोर चैनल ला। तोर हस्बैंड ठीक नहीं है का बहन? बहन नीतू दिलीप यादव, आप मन कहाँ से कमेंट करो। मोर हस्बैंड पूरा रियल जैसे भी रहिस ना, अभी वीडियो डाले हों ना, मोर भाई के साथ मारपीट होथे, ये सब होथे, तो रियल जितना भी रहिस ना, बिना काटे पीटे में डाले हों वीडियो ला, वैसे ही डाले हों। और मैं भी नशा में ही हूँ। ओकर पहले तो नशा ज्यादा रहिस, उतर गे रहिस उतना, मोर घर वाले मन गिस ना, उतना टाइम तक तो ओकर थोड़ा बहुत उतर गे रहिस। काबर ओमन ला यहाँ से जात ना 1.5-2 घंटा लगिस हे, यहाँ से वैसे रास्ता 1.5-2 घंटा के। काबर मैं फोन करूँ, तुरंत तो नहीं निकल जाए, 10-15 मिनट, आधा एक घंटा तो लगही ना भाई, कि एक घाव में नहीं आ जाए, ऐसे वाले रहिस। तो सब ऐसे ओकर बाद एला अगोरिस, ओला अगोरिस, ओकर बाद फिर गिस हे। डॉली मंडावी ओके दी कहाथे, रानी तिवारी 20 साल, वाह। मैं आऊंगी बर्थडे में, मैं आऊंगी, मैं बर्थडे है तो 2 नवंबर को, तब आशीर्वाद देना मुझे, कहाथे डॉली मंडावी हा। हाँ, 2 नवंबर को ना याद दिलाहू आप मन। हाँ, अगर मैं लाइव आत रहूँ तब भाई रेगुलर आहूँ ना, तो रेगुलर आहूँ लाइव में। हाँ, और पता नहीं अभी तो, तो फिर आशीर्वाद देबो बहिनी ला। मिशन, हाय बहन कहाथे, हाय। अंजलि सोनू, हाय। मोनिका, 27 साल मोर से बड़े दीदी हा। दी आप बहुत अच्छे हो कहाथे माही हा, thank you. CG Ritu बंजारे, दी आप केस नहीं की हो? केस चलत हे अभी, करे हन हमन हा अपन। अंजलि सोनू, हाय। तरुण एंड वीडियोस, हाय। कृष्णा निषाद, रायपुर में कौन से नगर से हो? परसों ही वीडियो, परसों। कृष्णा निषाद, तोला इंसाफ मिलना चाहिए दीदी कहाथे। रायपुर तो बहुत बड़े सिटी है, बहुत बड़े सिटी है भाई। मैं रायपुर में मोला अकेला छोड़ देतिस, मैं कैसे आतेंव भगवान जानी। मैं नहीं आ सकता, मैं सही कहात हों। मैं हाँ, मैं मोबाइल भी धरे रहितों ना, तब भी से मोर ना रोना निकल जातिस, कदे डहान ले जाऊँ, कदे डहान ले जाऊँ, कस हो जातिस। जाकर दीदी आराम के साथ खाना पीना खाकर सो जाओ, आप टेंशन ना लो, सब ठीक हो जाएगा, कहा चंद्र प्रकाश भाई। हाँ, मैं कल लाइव में आहूँ, अब मैं बहुत टाइम हो गया, अब मैं सोहूँ, खाना खाऊँ, खाना खाऊँ, वीडियो एडिट करूँ, फिर सोहूँ। मैं अभी भिलाई से हूँ कहाथे, हाँ। मैं आपका वीडियो आज ही देखी हूँ कहाथे माही विश्वकर्मा। हाँ, मेरा 19 साल, 19 है कहाथे। 2025 अर्निंग मनी कहाथे। भिलाई से रायपुर 35 किलोमीटर है कहाथे प्रकाश। खुशबू की दुनिया, मैं उड़ीसा से हूँ दी कहाथे। उड़ीसा, वही सिर्फ जगन्नाथपुरी गे हन, तब उड़ीसा वही सुने हन, फिर बाकी एती ओती के हमन गे हन। दीक्षा ठाकुर, मेरे को तो वो सगाई में ही लग रहा था कि हल्का पिया हुआ था। सीजी रितु, आप कैसने के हो दी, केस करे हाँ। रानी तिवारी हाय। जितेंद्र कुमार बिरगांव में। पुष्पा यादव जानते हो क्या? नहीं जानते, कौन पुष्पा, क्या सुनना है? सुलेखा साहू, हम समझ सकते हैं बहन आपकी लाइफ, आपकी तकलीफ को कहते हैं। पूर्णिमा साहू, आप कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ। कहाँ से हो मुस्कान? मैं भिलाई से हूँ लक्ष्मण भाई। रानी तिवारी, I love you दीदी कहाथे। I love you बहिनी रानी तिवारी। बहिनी कमेंट करत, बहुत झन बहिनी ना, पता है, मतलब मैं ना पहले लाइव में आऊँ ना तो ऐसे कमेंट करे, लव you दीदी कहा ऐसे। रानी बहन, हाँ। अभी आपका एज क्या है? एज अभी मैं जस्ट बताए हूँ मैं, हाँ। ज्योति साहू, जय जोहार। रेशमा साहू, नशा पानी करने वाला इंसान से रहने, इंसान के साथ रहने से बहुत परेशानी आती है बहन, आती है। काई करबे, आथे, बहुत परेशानी आथे। कहीं भी जाबे तो बेइज्जती के लायक है। 29/10/2000 के हरे एक झन, हाँ। फन 04 कॉमेडी, उमेश ध्रुव हाय, पंकज यादव व्लॉग, सब चीज का हद होता है दीदी। पानी सिर से ऊपर हो जाने से कोई सहन नहीं कर सकता दीदी। आप हमेशा खुश रहो दीदी, कहाथे पंकज भाई। Thank you भाई। लक्ष्मी दीदी, आप ना अपने ससुराल वालों के ऊपर महिला आयोग में डाल दो एप्लीकेशन, फिर उन लोग को वहाँ सबके सामने चिल्लाएंगे, तब उन लोग को समझ आएगा। अब मन भी ना ऐसे लगथे, काई ऊपर वाले दिखलाही, मैं तो भगवान के ऊपर छोड़ देता हूँ। वैसे अब मैं तो खुद सोचत रहूँ ना कि मतलब जवाब मैं भी दूँ ऐसा कर, लेकिन अब मैं है ना, चाहत हूँ मैं जवाब दे सकत हूँ अभी भी ऐसे है, लेकिन ना बस ऊपर वाले जवाब दिही ना, वो तरीका से दिही करके ना थोड़ा सा ना अब वो है। तेमन यादव 1403 भाई कमेंट करे हे, आज ही सब्सक्राइब की हूँ दी आपका वीडियो देख करके। Thank you subscribe करे बर। ओके दीदी, good night, sweet dream, good night. विद्या देशमुख बोलिस हे, दीदी कहाँ होइस, दीदी कहाँ होइस हे घर? मैं भी आज ही देखी आपका वीडियो कहाथे। चलो संगवारी हो, मैं कल मैं लाइव में आहूँ। मैं जात हूँ, मैं खाना खाहूँ, मोला भूख लागत हे, मोर माँ ह चिल्लात हे, 10 बज गिस हे। कल बात करबो। रेशमा साहू कहाथे, मैं भी आप ही का वीडियो देख रही थी, आज ब्लॉग देख रही थी कहाथे। समीर ध्रुव हाय, रतन हाय, हेलो। लाइक सब्सक्राइब करो और संगवारी हो, अभी जितना झन वीडियो नहीं देखे हो, लॉन्ग वीडियो जाके देखो और ज़्यादा से ज़्यादा शेयर करो। और मैं अभी जात हूँ, मैं खाना खाहूँ, सोहूँ, वीडियो एडिट करहूँ। मम्मी चिल्लात हे खाना खाए बर, पतली हो जाबे कहाथे। तो जात हूँ, खाहूँ अच्छा से खाना। बबलू यादव, दीदी आपके मोहल्ला से बोल रहा हूँ, भिलाई से। दीदी आपके मोहल्ला से बोल रहा हूँ, भिलाई से। बबलू यादव, मैं तो नहीं जानों भाई, बबलू यादव कोन बोलथस भाई? मैं पाड़ा पड़ोसी के हरस त काली बार आ जाबे भाई मिले बर। ऐसे भाई मन आए रहिस, पता है, बुआ मन हा, भाई मन हा, पड़ोसी वाले मन आए रहिस, सब भाई मन, जोन भी है, भाई है, दीदी है। एज तो बताओ दी कहाथे। मैं 23 साल के हरों। अउ अभी अभी मोर शादी होय रहिस हे 2024 में, अप्रैल में मोर शादी होय, अउ अभी मैं मोर मायके में हों, ठीक। अउ अभी मैं सूतहूँ, मैं जात हों खाना खाहूँ, ठीक। काली जुवार बात करबो संगवारी हो, काली जुवार शाम को 6:30, 7 बजे मैं लाइव आहूँ, तब फिर बात करबो। अभी के लिए बाय बाय, राधे राधे, गुड नाइट, स्वीट ड्रीम्स, अउ जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ ज़्यादा से ज़्यादा मोर वीडियो ला शेयर करहू, ठीक। मिलथों कल, बाय बाय।